ए शंभू बाबा रौरो होली में बाहर हतन की अंदर? हम होली में घरी मलपुआ का फेर में बानी। बाप रे बाप, कौना सुअर मिल के वही चीनी के मलपुआ खाता नहीं है दादा। सुअर मिल के ना आलू के खेत में बड़का बड़का मुरई वाला ले जाई खाई पर हजमी ठीक रही। का पंकज से मुरई मांग के खूब चबावा लाद ठंडा रही। ले ली दूधा का दूध में डाल के गुदा खूब होई। अरे ई कहाँ से कोड़ार के लोग आ गए बरे? सब मुरई के खेत के भागल हुआ जा। और अतिया कहतिया अपना सखी से कि हमार सैया हेंग डाले ले हो, और कह के जैसे मौगी घर में गई तले मर्दा भेटा गई। ए बेयार हाँ देखा शंभू बाबा पिचकारी से रंग पीछे से फेंकता रे। आगा से नहीं कि से डलवाओ तो का करी, हम बैके में डालता नहीं ना। ठीक बा, बढ़िया बा ए बाबा, लेकिन बुझाता जे फिचकारी रे ढोड़ी से जमल बा, बढ़िया लगता। यो के ढोली में 100 ग्राम करुआ तेल अट जाता। उपजाऊ ढोड़ी बाई कर। बहुत ऑन फेंकता। क्या बात है जो? और अतिया कहतिया का कहतिया? ए राजा जी ए बाबू। ओए और अतिया कहते कि सुना का तारा बुझाते नहीं खे कौन चीज? आ हां शरद गरम लहंगा में हो गइल बा, सर्दी नहीं खनु भाई, सर्दी हो गइल बा, 4 बजे भोरे में डाल देता रहो पोटा नहीं खनु छिड़को। रंग। अच्छा बताओ दिन में डालता तो सुखाइबो करती, 4 बजे भोरवा में कहाँ जाई रे शीतलहरी मेरे माई रे। और अतिया बड़ा गजन में भी कहतिया ए बाबुआ हाँ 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 ए बाबू। मुंह से बोलता, मुंह से ना, वो दूसरा चीज से बोलता। ओय। अरे बौका पहले बोलतो ना लगता ओय ओय करता। गए हमार बाबू इतना तो बोलता, धीरे धीरे इहो बोले लगी। हाँ बोले लगी। हाँ बाई उई पू कर चुप। औरत यह कहती है ए बाबा, ए महेश भैया, ए पौन बाबा। औरत बड़ा वियोग में कहती है मर्दा से, अरे की डाल जहाँ पर रंगवाए राजा हमर धतनी ना सहाला राजा जी। बर्दाश्त करो, फागुन के महीना हो, बर्दाश्त करो। आ तू लहंगा नाश कर, डाल डाल करब मार के चौड़ पचका दे। औरत कहते ए बबुआ, अरे की डाल जब ऊपर से राजा नहीं तनिको सहाला राजा जी। डाल तार ऊपर से हमारा तो नी ना सहाला राजा जी, जब ऊपर से लाहे लाहे जाला। ए बाबू बड़ा गजन करत हुआ हो कि जब ऊपर से लाहे लाहे जाला, भीतर लागे पाला राजा जी। जब ऊपर से लाहे लाहे जाला, भीतर लागे पाला राजा जी। शंभू बाबा औरत कहतिया ए टेंगारी भैया, अभे बाबा, बबलू बाबा, सत्येंद्र बाबा, ए रवि रंजन भैया। औरत बड़ा वियोग में एगो बतिया कहतिया कि सुना टाइट सामान हमर कह देला ढीला, ऊपर से नीचे ले हो गइल गीला। सुना तू हमारे के नादहा बुझाता रह, 2 बाल्टी पानी रोजो डाल देता रह, आ 4 बजे भोरवे में डालता रह। तारा से हम गुताइल भागल फिरता नी। मरद हुआ तो लहंगा के शरत के ध्यान दो। इनका सरा दूर करी सुबोधावा।
अच्छा ए बेयार हाँ मला लगी जब कोकड़ अभी ते ही जानत तरी सब नहीं जानत नजदीक से हेर के देख ले बा ना मानब औरत कह दिया टाइट सामान हमार कोई देल ढीला ऊपर से नीचे ले हो गइल गीला मरला तू ऐसन फिचकारी से ए राजा मरला तू ऐसन फिचकारी से अभी ले तू खाला राजा जी मरला तू ऐसन फिचकारी से अभी ले तू खाना राजा जी कहां कहां दुखाता हुआ रे भाई ए बाबू का कहता रे बड़ा नीक लागत रही हो अरे बाप रे बाप ठीक ठीक नहीं क्यों करत छीक छीक होली में क्या करेला रे तू फिचकारी करेला शंभू बाबा के सारा पोछिता खून के भीज गइल बा हाँ हमार पोछटा काहे खुली है हमार बाबू हाँ जितना खुले करला पहले खोल गइल बा यो बड़ा कोच के पोछ धके चल जवानी में बाबा बहुत पोछटा खोल के चलल बनी लड़े खातिर पहले यहाँ के पहलवान रहनी है ना तो यहाँ के पोछटे खोल के लड़त नहीं है सीमा पर लड़ता नहीं हां हाँ सीमा के जवान है बाप रे बाप ये जवान हो कितना मुर्गी मार देनी यहाँ के वो अलग बात बा कि यहाँ के बॉर्डर पर ना लड़ी ले जवान हो लेकिन सामान खत्म बा यहाँ के दू मुहानिये पर लड़ जाइले तीन मुहानियों ना औरतिया कहतिया अरे कि मरला तू ऐसन फिचकारी से कि अभी ले तू खाला राजा जी बर्दाश्त करो दुखाता तो दुगो पुआ खा लो अल्लाह ना मेगा पेन खा ला ठीक हो जाई जल्दी अब कौची खाई पुआ की मेघा पे मेगा पुआ खाइबू त घाव बड़ी जोर से हो जाई मेगा पेन का सूख जाई धीरे धीरे है देखा था कितना निमन डॉक्टर से भेंट भइल बा बाप भैंस के डॉक्टर हुआ भैंस के हाँ यही से ओई करता अबे भाई अरे कि जब ऊपर से लाहे लाहे जाला भीतर लगे पंख जब ऊपर से लाहे लाहे जाला भीतर लगे पला राजा जी हम इतने सुन लेनी के रुआ हाँ औसन लेकिन आज देखियो लेनी के रुआ का लागेला गतान जोर हुआ हमार उम्र नु 55 बा अभी मन बचपने के हाय हाय हाँ उम्र 55 बा मन 55 बा भाई गोली खत्म भइल बा हाँ वो अलग बात बा दूसरा के ट्रांसफार्मर से काम चलता कहती औरतिया ये शंभू बाबा पवन बाबा महेश भैया ये पंकज बड़ा वियोग में भी है ये हरकेश औरत बड़ा कष्ट में भी आ राकेश हो तू मोतिहारी छोड़ब तब न तरह से दुख कहे आ न तो रुपेश आ दीपक से कह के निपट जाए कहतिया का राजेश चीज ही फ्रिज वाला भइल पालर पालर अरे ना जाने कौन तो डाल देला कल